ओम सुमकाये नमः पस्पु कुंकुम गंधम పెట్టేసి పసుపు గిత్తనే ఏ కాదు కాదు నర్తది పూజ నర్తది రిటర్న్ పెట్టుకోరా श्रीमन्नारायण नमः महागणाधिपति देवताभ्यो नमः आयंत देवता ओम आदित्याय सोमाय मंगलाय च बुधाय च गुरु शुक्र शनैः च राहवे केतवे नमः। इति श्री आदित्य नवग्रह देवताभ्यो नमः। इति श्री सूर्यग्रह देवताभ्यो नमः। इकडे मध्यले ओम लक्ष्मी क्षीर समुद्र राजतनया श्रीरंगदामेश्वरीं दासे भूत समस्त देववनितां लोकैकदीपांकुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्ध विभवत् ब्रह्मेन्द्रगंगाधरां त्रां त्रैलोक्य कुटुंबिनीं सरसिजां वन्दे मुकुंद प्रिय। రండి